ये कहानी एक ऐसे गांव की है जिस गांव में चारों ओर शांति ही शांति थी। फिर इस गांव की शांति को तोड़ने के नापाक इरादे से एक व्यक्ति आया, जिसने पहले गांव वालों के दिलों में अपनी जगह बनाई और धीरे-धीरे उस गांव का सरपंच बन बैठा। सरपंच बनने के बाद उसने अपने दानव जैसे पंजों से गांव को लहूलुहान कर गांव को भ्रष्टाचार का अड्डा बना दिया। बेटा, इतनी रात नै न्यू क्यूकर? हिसाब देण आए हैं तन्नै। पंचायत में मेरे बाबू तै के कह्या था? ग्रांट नै खा गे, पीसे खा गे, हिसाब चाहिए था तन्नै, हिसाब हम देंगे। उस दिन तो तू बड़ा उछल उछल के कह रहा था, म्हारे बाबू नै सरपंची तै हटवावैगा तू, हैं? चाम तार लेंगे, ध्यान राख लिए, बक्कल लैया फोड़ देंगे, याद रख। सुणी? खोस रे इसकी कस्सी। अरे रे! अरे! अरे मर तै हम जाएंगे जब म्हारा बाप सरपंची तै हट गया तै। मारो रे। पिताजी। हाँ बेटे। वो राम्या जो चौपाड़ में हिसाब मांगै था, आज उसतै हिसाब दे आए। अरे किस ढाळ का हिसाब दे दिया तुमने उसतै? उसके हाड़ गोड़ तो ना तोड़ दिए तुमने? आज तो बड्डा प्रोग्राम रच दिया है। किसा बड्डा? बाबू, वो तो जान तै मार दिया। किसे नै देखे तो नहीं तुम? बाबू, उड़ै कोई माणस नहीं था। अपणी जाण में तो हमनै कुछ सबूत नहीं छोड़्या, पूरा जो मारया गया म्हारे धोरै। अच्छा, हाँ। तुम एक घर में बैठे रहियो, किंघे नै लिकड़ के मत जाइयो। ठीक सै बाबू। किसे तै कुछ भी कहण की जरूरत नहीं सै, मैं सब कुछ अपने आप ठीक कर दूंगा। तो रामे का कलेश काट दिया के? कोई भी मेरे पिताजी के खिलाफ एक लफ्ज नहीं बोल सकता। अगर कोई मेरे पिताजी के खिलाफ गया तो कालू के हाथां मारा जाएगा। और हम और म्हारे पिताजी पूरे गांव गुआंढ में इसे सैं जणू यमराज। अरे कालू बेटे, तुम मेरे तीन लड़के नहीं, मेरी तीन बाजू हो। और थारे होते हुए मैं किते भी गांव गुआंढ में हिचकता नहीं। पर मन्नै न्यू बता दे, अक तुमने रामे मारया कुकर? पिताजी, हमने वो मार कर नहर में बहा दिया सै, किसे नै कानो कान खबर नहीं होगी। ठीक सै तै, तम इब अपणा गोल चपाले खा पी के सो जाओ, मैं अपने आप सारी बात नै संगवा लूंगा। ठीक सै पिताजी। गांव आळो, गांव के कुछ लोग मेरे काम तै खुश नहीं हैं अर वे बाद में मेरे आगे पाछे कुछ कानाफूसी करे हैं। अर सरपंच, गांव में जो भी ग्रांट आई अर जो भी पीसे आए अर गांव के भीतर जो कुछ भी मंजूर होया, सब क्याहें नै खाग्या। किसे भाई नै अगर मेरे तै कोई शिकायत हो तो मेरे सामने आज इस पंचायत में कहो। अगर मैं कसूरवार पाग्या तो मैं सरपंची नै आज ए छोड़ दूंगा। किसे भाई नै मेरे तै कोई शिकायत हो, घरां हेली पै आ जियो, शिकायत नै जड़ तै मेट दूंगा। इब क्यों ना बोलते भाई, इब के सांप सूंघ गया तमने? फिर मत कह दे हिजड़े की तरह हम कोन्या थे महफिल में। हाँ, क्यों काका? मर्ज नै जड़ तै खोद द्यां भाई। फूफा बोल दे ना इब, तेरे तै कह मामा, अक मन्ने पकड़ा भी था, ये बोल दे ना सब आगे। लो भाई, करा दी बेइज्जती। फिर सूबेदार साहब, के हल करें इस गुंडे सरपंच का? इब तो यो हाल है आजकल, इसी ए तो पंचायत रह रही भाई, ना को बोलणिया ना और ना। तम सांझ नै घरां आ जियो, उड़ै बतलावांगे। सूबेदार साहब, या बात आप पे छोड़ दी है इब। इब देखेंगे भाई इसके बारे में भी। चलो। सरकार देखेगी, हम के देखेंगे। अरे क्यों थमवाओ सो? थाम इसने। अरे क्यों थमवाओ सो? अरे ट्रैक्टर उस्से गली में ले जाणा है भाई। ना, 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 भाई उस गली में कती भी ना जावें। क्योंकि म्हारी वो लीलो चमता है कोन्या, भाई कोन्या जाणा गली में के। ओहो, जब मैं भी कहूँ, मेरे यार कुकर ब्लेडर सा फूट रहा है। अरे, एक बता दे, कुछ बात भी बनी कि मतलब ऊँ ए कुत्ता घसीटी हो रही तेरी गेल्या भाई? अरे बन जाएगी, बात भी बन जाएगी। कद बन जाएगी? बन जाएगी, बस आने वाली सै। अरे कद आगा बे नोने? आ जाएगी। कदे? आवेगी, आवेगी। अरे इसा है, तेरे आण में म्हारी रेल बनाओगी, ठीक है ना? ना तो वो आवे और ना तेरा ब्याह हो। भाई, हाथ जोड़ भाई। अरे ब्याह हो तो उस्से गेल्या हो। हमने ना तो ब्याह करवाऊं मैं ना। अरे ब्याह हो तो उस्से गेल्या हो, ना तो करवाऊं मैं ना। खा म्हारी सूं। ले बा, भगवान की कसम, तेरी सूं। सतवा। अरे पकौड़े, तेरी सूं। चाला पाट लिया फिर। हाँ। ले, ले, चाल, ले, चाल, ले भाई, चाल, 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 तो उस गली में नहीं जाएंगे भाई। उस गली में कोन्या जाऊं। तो इसमें क्या हो गया? कोन्या पावा भाई, दिल टूट जाएगा मेरा। ठीक है भाई। क्योंकि बहू तेरी भाभी तै मेरी लग ना, आगे पाछे तो हम भी तो उसका मतलब सेवा पानी करेंगे। अरे ठीक है सब भाई। चल भाई, चल, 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 चल। हाँ, चल। चल भाई, चल। चल, चल, चल। चल, चल। सूबेदार साहब, ये आप सरपंच के बारे में चक्कर कर रहे थे, वो एप्लीकेशन सी तैयार होगी और उसके बारे में कुछ डिस्कस करनी थी। मास्टर जी, दो एक दिन में या कार्रवाई कर दूंगा। आज वो छोरा छुट्टी आवा है, अरे दो दिन में या कार्रवाई कर दूंगा मैं उसकी। अच्छा सूबेदार साहब, ठीक, चालां हां। राम राम। राम राम। अच्छा, और होक्का पी लो भाई। ना, ना, चालां हां सूबेदार साहब। अच्छा। या ए जागी, सारी रेल की सवारी बैठ ली, जल्दी बैठ लो, चालण आली है। भाभी नमस्ते। नमस्ते देवर। आ गया? हाँ। कितने दिन की छुट्टी आया? बस भाभी, दो एक महीने की आया। भाभी। या मेरी छोटी भाण संजना। अच्छा। नमस्ते जी। नमस्ते जी। आप तो तंग हो रहे दिखो, मैं बाहर लटक जाऊं? हैं? नहीं, नहीं, बैठे रहो, कोई बात नहीं, बैठे रहो। फिर ठीक सै। भाभी, आपकी बेबे तो बढ़िया है, समझदार सै घणी है। और देवर, घणी समझदार है, पढ़ी लिखी सै न्यू तै। अच्छा, छोटी ही देखा करता मैं तो इसने। इब या छोटी ए रही रहेगी। ब्याहण जोगी नहीं होगी? और ब्याहण जोगी हो रही, छोरा देखेंगे इस खातर। चलो ठीक सै। नमस्ते ताई। बेटा अशोक आ गया। अरे वाह, कै दिन की छुट्टी है बेटे? दो एक महीने की छुट्टी आया ताई। अच्छा बेटा, भीतर जाके आराम कर ले और फिर बात करेंगे। क्या बात है? भाई साहब, ये मकान वाले कित गए? ये गिरधारी लाल जो है भाई, दूसरे शहर में ट्रांसफर हो चुके हैं। कुछ पता बता गए हमको? ना, बता कुछ नहीं गए, ये कह रहे थे वहाँ जाने के बाद हम फोन वगैरह करेंगे। उसके बाद कोई फोन इनका आ नहीं लिया। ठीक है, धन्यवाद। अशोक, इतने दिनां में मिलण आया सै, तन्ने मेरी याद नहीं आती? तीसरा ही तो दिन सै आज। दो दिन पहले आए थे, मिल लिए थे। वो मिलना भी कोई मिलना हो सै? थोड़ी बार तो मिले थे, एक घंटा बतलाए होंगे। एक घंटा थोड़ा हो बावली। न्यू ते मन्ने बेरा नी, मन्ने तो बस इतना बेरा सै के मैं तेरे ते घणा प्यार करूँ सूं, अर तू मेरे पास कितनी भी देर बैठ जा, मन्ने ते बस इसा लागे सै जणू थोड़ी सी वार हुई सै। एक बात मैं भी बता दूँ साची, जब मैं तेरे धोरै तै उठ के चालूँ सूं ना, अर तब मन्ने इसा लागे सै अक सारी उम्र तेरे धोरै बैठ के काट दूँ। तू मेरे ते इतना प्यार करे सै? घणा प्यार करूँ सूं। फिर तू मेरे ते ब्याह क्यों ना कर लेता? ब्याह तो मैं करूँगा तेरे ते, पर मेरा पहले सरकारी नौकरी का रिजल्ट आ लेण दे। मैं फौज में लाग जाऊँ, फिर हम ब्याह भी कर लेंगे। अच्छा, इसका मतलब मैंने प्यार किया एक मास्टर ते और ब्याह करूँ एक फौजी ते। हाँ, कति न्यू की न्यू सै। अशोक, एक गड़बड़ ते हो जागी। वा के? अगर तू भर्ती होण चला गया ते। के? मेरे पिताजी की आड़े ते बदली होण आली सै। जै तेरे आण ते पहला हम आड़े ते चले गए ते? तू घबराओ मत ना मीनाक्षी, हम जरूर एक होंगे। अच्छा, मैं चालूँ सूं, मन्ने वार हो सै, क्यों बालकां ते ट्यूशन भी पढ़ाणा है। अपना ख्याल रखिए। ठीक सै, फिर जरूर आइए। हाँ। के? कड़ै? ए भाई, माणस है। भाई, एक काम करते हैं, पकड़ ले। क्यों? तोप धोरै चालां, फिर तो। तोप धोरै? अरे, ऐसा तो मैं एक बार टेस्ट कर लेते हैं। मामूली सा। तोप धोरै चाल, भाज ले, शर्ट दे, लत्ते बदल के। चलो फिर। अच्छा। अरे क्यों सांसां भर रहे सो? कुछ बात ऐसी है के रे काका? बात? और इनके सड़े होड़ कान। संजना आ रही सै, संजना। माँ की सूं, तेरी माँ की सूं। अरे मेरे पकोड़े। ओए, ओए, ओए। अरे मेरे गुड़ की डली। अच्छा ले, ले, ले 20 रुपये और थैली पी लियो, मैं यो आया नहा के। अरे भाई सादा, किसके बड़ रहे थे? हम सरपंच के बड़ रहे थे। अक जो 20 का नोट थे ना मारते, थैली पीण खातर। अरे भाई साहब, ए भाई, उड़ै पी के आऊंगे बे। तुम एक बात बताओ, सरपंच के छोरा गेला क्यां धीर हो? हमने तो भाई सरपंच का नाश करणा है। जब म्हारे लवै लाग गए तो नाश होता हो तो लवै लागां, जब दूर हटे तो होता तो दूर हटां। तुम सबका नाश करने का ठेका ठा रहे हो? काका, काका, तेरा कोई अच्छे डाडा तो पाला पड़्या भाई। गाम गवांड की तो बात है। हाँ। आड़ै तो रासा एक सरपंच आला रह बस, और कोई रासा नहीं। के कर दिया उसने? बस सारे गाम के नाश्ते में दम दे रख्या उसने। एक बार राह बांध दो, कुछ पुलिस रिपोर्ट वगैरह करवाओ उसकी। के राह बांध दे भाई, उसकी वेरिफिकेशन करवा रखी है। अच्छा। ठीक सै। हाँ। उसने नाजायज शराब की दुकान आड़ै खुलवा दी, सुल्फा आड़ै बिकै, सारे गाम के जवान छोरे कती न्यू बुरा हाल हो रहा है। हाँ, लुगाइयां का आणा जाणा ही बंद हो गया होगा। कती इतना भाई जवान छोरियां का, हाँ, बहुआं का आणा जाणा, दिन छिपे पाछै किते जा नहीं सकती भाई। पिताजी, आप भी फौजी हो के जुल्म सह रहे हो? अरे जुल्म क्यूकर सह रहा हूँ मैं? एसडीएम साहब धोरै गया था मैं भाई। हाँ। दो तीन आदमी गए थे गाम के। अच्छा, अच्छा। आड़ै इकट्ठे हो गए। हाँ, हाँ। तो उसकी इंक्वायरी की एप्लीकेशन लगा आए थे। एसडीएम साहब से भी बात हो गई थी। फिर क्या बोले? भाई, वो गुपचुप तरीके से करवा रखी उनने कार्रवाई। इंक्वायरी। अच्छा। हाँ। सीआईडी ला रखी है? कुछ भी मान तो। अच्छा, अच्छा। ईब उनने म्हारे ते न्यू कही है, अब तुम बोल चपा के बैठ जाओ, सारा फैसला तकाजे तै हम करण आले हैं। ठीक है। वो फैसला ही गड़ रहा है, वो रामे मारा था। रामे भी मार दिया था वो उनने। सारे गाम ने बेरा, को बोलता है कोन्या, बेरा सारे गाम ने है किन मारा है, पर को बोलता है ना भाई, इतने जुल्म ही ना के कुण बोल रहा है। चलो, और सब डर के अब बोल लेंगे। उस रामे ने बेचारे ने हिसाब मांग गया था, उसने हिसाब मांगते हो मार दिया। गरीब कुण पूछे भाई इनका हिसाब, कुण के करे, सारा गाम खा गया भाई। यू काम तो भाई सरकार का है। भाई ये करते रहेगी सरकार। सै ठीक, ये बेटा घर बद की बतला लिया सो के। ना, ठीक सै, बताओ। तेरे ऊपर भी एक भार है। हाँ, हाँ। यू बहुत जमानी है बेटे। गुड्डी स्याणी होगी। हाँ। एक तो इस ताईं को फौज में छोरा बढ़िया लग गया, ओड़ तै सही भाई। हैं, को देख ले। ठीक है। हैं, अच्छे खानदान का हो भाई। हैं, ठीक सा परिवार हो, खानदानी परिवार हो, बेटा उड़े देख तो। ना। और मैं न्यू चाहूँ हूँ, तू फौज में है ना, बेबे गुड्डी भी फौजी का ही ब्याही जा। सै एक नजर में छोरा, दोस्त सै मेरा वो। अच्छा। रोहतक का है। गुड्डी है, ए गुड्डी। हाँ बाबू। ए दो गिलास पाणी ल्या बेटी, पहले दे। ले बेटी। ले भाई। पिताजी। हाँ बेटे। एक बात कहूँ? क्या बेटे? वो राजबीर ताईं पीसे दे रखे सै ना? हाँ। ना तो उनका ब्याज लाओगे। हाँ। और ना दाब लाओगे। दे देंगे होते हुए। बात गहरी लागे है। ना कोई खास बात ना। रोळा राजबीर की साली का है ना? हाँ। तू जा कित सै बेटे, बैठ। कहता है, मुड़ मुड़ के ब्याज भी छोड़ दूं। ओ मेरे पिताजी। अर जा, ताई ने बुला लिए, मैं सारी बात कर दूंगा। दूसरा। पिताजी। पूत बाप का, पूत बेटा। ताई राम राम। राम राम बेटा। राजी सै? राजी सूं। और ताई? और सुना, तू सुना बेटा। सुना के, खेत में जा था। हाँ। सोचा ताई का बेरा लेता चाल। अच्छा। हाँ। अच्छा ताई। हाँ बेटा। किसी एक चीज की जरूरत हो तो बता दिए। ना, तेरी दया तो बेटा मौज सै। हैं? तेरी दया तो मौज सै। बता दिए। अच्छा। हाँ। हाँ। ताई। हाँ बेटा। फिक्र मत मानिए क्याहें का भी। अच्छा। तेरा बेटा जिंदा है ना, इतना तू क्याहें की फिक्र मत मान। क्याहें की फिक्र ना करूँ बेटा। हाँ। अरे घणी नफरत अच्छी ना होती। हाँ। हाँ ताई। हाँ बेटा। हाँ। और क्याहें की जरूरत हो बता दिए। ना, तेरी दया तो मौज सै बेटा। पीसे की, धेले की। हाँ। हाँ। अच्छा। बता दिए, हाँ। अच्छा। मेरे बाबू तै भी कह दी थी मन्ने काल। अच्छा। हाँ, समझा दिया था। अच्छा। हाँ। हाँ। कोई फिक्र मत मानना क्याहें का। ना, कोना मानूं बेटा। हाँ। क्याहें का फिक्र मत मानना, इतना मैं बैठा हूँ। है ना? तो फोड़ा की बर्तना ना इनमें। अच्छा ताई। अच्छा। चालूं। अच्छा बेटा, अच्छा। हाँ। खेतां का चक्कर मार आऊं मैं। हाँ, मार आ बेटा। हाँ। यो सरपंच का छोरा क्यों आया था? बस ये तो वहीं आ गया था। पीसे पासे खातर आया था के? ना, वहीं आ गया था ये तो। माँ। हाँ। पीसे तो दे देती ब्याज के। कल घरां जाके दे आऊंगी। अच्छा। जा हुक्की भर लेके। अच्छा। उरे नै आ रै किताबे। तगाजेदार है। राम राम प्रधान जी। राम राम के बच्चे, इब ताईं यो पाणी अपणे किल्ले में चला रह्या सै। प्रधान जी, नहर का पाणी सबने 2-2 घंटे मिले है, मन्ने तो 1 घंटा होया है। इस गाम में हर काम का टाइम कालू सेट करे सै, अर मेरे टाइम के हिसाब तै म्हारा टाइम चालू हो गया पाणी का, अर यो पाणी म्हारे किल्ले में बदल दे। मिल लिया, मिल लिया। मारी गए। मार, मार, ऊपर बैठ के क्या? दोनों के नपा कर ले। ऊपर चढ़ जा इसके। खड़्या होगा, पाणी ने बदल दे इस किल्ले के ना। अर ध्यान राखिए, आगे तै इसी हरकत कर दी तो काट देंगे अपणे ससुरे के ने। ठीक है प्रधान जी, बदलूं सूं जी, मारो मत ना। बता दी तेरे तै, ध्यान राखिए इस बात का। आगे ना साला सारी में। अशोक बेटा आ गया। हाँ ताई, आ गया। घणे दिन में आया। ताई, छुट्टी वारी मिल ली। अच्छा बेटा, तू तो ऐसा लागे जणू मेरा बेटा राजवीर आ गया हो। हाँ ताई। अरे ताई। हाँ। राजवीर कद आया था? 10 एक दिन हुए बेटा, 2 महीने की छुट्टी आया था। क्या ताई? अरे ताई। हाँ बेटा। वो तो राजवीर ठीक ठाक होगा ना? ठीक ठाक सै बेटा, तन्ने याद कर रहा था। अच्छा। हाँ। चल बेटा, घाम हो रहा है करड़ा, भीतर बैठेंगे। हाँ ताई, शायद आज गर्म दिन सा। हाँ। नमस्ते भाभी। नमस्ते देवर। कद आया? बस इब आया हूँ। वो तो बेटे, पैंडे नै धर कै सिला और इस ताईं दूध घाल ल्या। अच्छा बेटा, तू अपणी भाभी तै फेट ले, मैं पड़ोस में हो आऊँ काम से। अरे मैं अभी फिर ना, हूँ ना। ना, तू तो आड़े बैठ, बतला ले इतने। अच्छा। देवर जी, अंदर आ जाओ, दूध पी लो। अच्छा। आओ देवर, हम के दोनों भाण तेरे छड़े मारे हैं? मैं कद कहूँ था तो छड़े मारने की? अर तू जावै था। वो तो भाभी मैं ऊपरले मन तक कह रहा था। अच्छा तो बैठ जा, मैं दूध ले आऊँ। कित बैठूं? यार बैठ। अशोक जी। हाँ जी। आप तो मास्टर थे, तो फिर फौज में क्यूकर भर्ती हो गए? वो तो ऐसा था ना जी, अक मैं ठाली रहा करता। अच्छा। तो पढ़ा लिया करता। हाँ जी। फिर मेरे पिताजी ने भर्ती करवा दिया फौज में, क्योंकि उनका सपना था कि मैं फौज में ही भर्ती हूँ। जी, दूध पी लो। मेरी भाण का ना के यूं देखो गुटर गुटर का, लाखों में एक है। इस ताईं भी लेके? और इस ताईं तो पहला ल्याई थी मैं। भागमल, 15 दिन हो गए ऊपर, इब तक तन्ने ब्याज क्यों नहीं पहुंचाया? पूरे 3000 रुपए बणे सैं। बाबूजी, मेरे बालक बच्चे बीमार हैं, मैं अबकी बार नहीं दे पाया, अगले महीने आपका ब्याज पहुंचा दूंगा। तेरे बालकां का ठेका ले रखा था मैंने? रात एक घंटा हो, इतने दिन हो लिए। भाई साहब, अबकी बार माफ करो, प्लीज भाई साहब। बैठा रै दो कोणी बैठा इसके। भाई साहब, मुझे अबकी बार माफ कर दो, मैं आपको अबकी बार माफ कर दो, मैं आपको सारा ब्याज और सब कुछ देने लिए तैयार हूँ। मेरे बच्चे भूखे मर जाएं भाई साहब, बात सुन। प्लीज भाई साहब। ब्याज के चक्कर में तो भैंस खोल ली है। भाई साहब, मैं आपका ब्याज और सारा पैसा एक महीने के अंदर चुका दूंगा। अरे, तेरे पे ब्याज ना दिएगा तो सारे क्या देगा? भाई साहब, प्लीज। अगर पीसे ना पहुंचे ना, तो वो घर भी खोस लेंगे, समझ गया? ताई। हाँ, क्या काम था? संजना, ताई कित जा रही है? मौसी थारे घरां जा रही है। अरे भाभी। भाभी पानी लेने जा रही है। संजना, एक गिलास पानी नहीं प्या दे? लेकर। ले ले तू मजा क्यों ना प्यार में, ले ले तू मजा क्यों ना प्यार में, इसका बैरण तू फायदा ठा ले नै। क्यों नजरें चुराओ हमसे सनम, क्यों नजरें चुराओ हमसे सनम, मेरी गेल्या तू हंस बतला ले नै। ले ले तू मजा क्यों ना प्यार में, ले ले तू मजा क्यों ना प्यार में। तू बतिया बढ़ावे क्या कहना, हाय मन्ने रिझावे क्या कहना, तू मन्ने समझावे क्या कहना, मन्ने कैसे पटावे क्या कहना। तेरे हाथों में मेरे सांसों की डोरी है, मेरे ख्वाबों में हर पल तू ही गोरी है। प्यार में यूं ही मिलना क्या चोरी है, ये चोरी तो बोलूं मैं सॉरी है। हम बात करेंगे छुप छुप के, हम बात करेंगे छुप छुप के, तू सोहणी मौका ला ले नै। ले ले तू मजा क्यों ना प्यार में, ले ले तू मजा रे प्यार में, मेरी गेल्या तू हंस बतला ले नै। क्यों नजरें चुराओ हमसे सनम, क्यों नजरें चुराओ हमसे सनम। तेरी सूरत प्यारी याद आवे, तेरी अदा ये न्यारी याद आवे, हाय बातें ये सारी याद आवे, मुलाकात हमारी याद आवे। तेरे लिए जाने क्या क्या पापड़ ये बेले हैं, कुछ बोले हाँ हम तो अकेले हैं। कितने दिन दोनों संग खाए खेले हैं, लम्हे तेरे बिना रो रो के ये झेले हैं। अशोक तने आज समझावे, अशोक तने आज समझावे, मेरी गेल्या तू मेल मिला ले नैन, ले ले तू मजा क्यों ना प्यार में, ले ले तू मजा क्यों ना प्यार में, इसका बैरण तू फायदा ठा ले नै। क्यों नजरें चुराओ हमसे सनम, क्यों नजरें चुराओ हमसे सनम, मेरी गेल्या तू हंस बतला ले नै। या भरी जवानी रहनी ना, या भरी जवानी रहनी ना, इका बैरण तू फायदा ठा ले नै। क्यों नजरें चुराओ हमसे सनम, क्यों नजरें चुराओ हमसे सनम, ले ले तू मजा क्यों ना प्यार में, ले ले तू मजा क्यों ना प्यार में, ले ले तू मजा क्यों ना प्यार में। ले पानी। छोड़ दे मेरा हाथ। छुड़ाण खातर थोड़ा पकड़्या है। संजना, तेरा ब्याह होगा तो सुरेश गेल्या होगा, ना किसे गेल्या नहीं होने दूंगा, या बता दूं। होगी तो सुरेश की होगी, ना किसे की नहीं होगी। सुन रे। रे। मुंह ना बंद राख, मेरी सुन पहले। जो आगे इस घर में बड़ गया ना, तो एक थप्पड़ में कलाबाती खाता जागा अर घर क्यां की पिछाण में नहीं आओगा। अरे छोड़ दे तू मत। अरे, क्या बात होगी? मैं उस फौजी ने काट के धर दूंगा। तो ठहर बेटे कालू, तम आड़े ठहरो, मन्ने उसका जाब्ता हिसाब तो बांधना पड़ेगा। और तम आड़े ठहरो, और मैं आया। रो मत सुरेश, इस सारे फसाद की जड़ वा संजना है और मैं उसने सबक सिखा के रहूंगा। भाई, छोटी छोटी बातां पे झगड़ा करना अच्छी बात ना सै। बात सुन छोरी, हम के करें के नहीं, तने इस बात का मतलब नहीं होना चाहिए। चल अपना काम कर ले। बुराई का नतीजा बुराई होवे सै, आगे थारी मर्जी। तू चली जा यार। गुडिये। हाँ बाबू। ए बेटी, दो रोटी घाल ले मेरी। तड़के फिर जाना है बेटी, घाल ले दो रोटी। ले बाबू, रोटी खा ले। लिए बेटी? हाँ बाबू। अरे भाई, खा गया रोटी? हाँ बाबू, खा गया। इब कित गया? अपने दोस्तों धोरै गया है। कोट भाई गया बेटी? घणी देर हो गई। सूबेदार! तेरे छोरे की हिम्मत कैसे हुई जो उसने मेरे छोरे के ऊपर हाथ उठा दिया? कह दे अपने छोरे ने, समझा दिए ना, मेरे छोरे तेरे छोरे ने नींबू की तरह निचोड़ देंगे। ल्या रोटी बेटी, जब खावां जब फैसला हो लेगा, पर भाई अशोक तो नहीं बताइए। ध्यान रखिए बेटी, वो आ जाए तो उसको बताइए। देख भाई बेटा, तू है म्हारा घर का खास आदमी, गाम का मेंबर। गाम में तू आवाज ठावे, वो तेरा काम है। अगर लठ तै दबा या प्यार तै समझा उसनै। बाकी गाम की जो ग्रांट आओगी, उसमें तेरा हिस्सा तेरे धोरै पहुंच जाएगा। और बाकी में मैं सारी में जीम जागा। तन्नै गाम में कोई भी आवाज ठावै, तन्नै अपने आप को, बाकी मन्नै जाण दे। और जब तक मैं बैठा हूँ। ठीक है सरपंच साहब, हम आपके साथ हैं। अगर गांव में कोई आवाज उठाएगा तो मैं उसको दबाऊंगा नहीं। बाबू, प्यार तै कोई ना मान्या करता, सब लठ के यार सैं। ये लठ के जोर तै हम आड़ै बस रहे सैं, ना उन्हें कोई ना बसण दे। अरे जब तक मैं बैठा हूँ, तुम मौज लो। कति सही कह रहा बाबू। या बात कालजे में लिख ले। कत्ती गांज की बात कही है, ले न्यू ए काम चाल रहा ना तो चाल रहे ना मूड़। सरपंच, बाहर निकल। ये कौन खड़ा है जो सरपंच के सामने आवाज उठाने की हिम्मत पैदा करे है? सूबेदार तू? हाँ, मैं। सरपंच, के कहता तू? तेरे छोरे मेरे छोरे नींबू तरियां निचोड़ देंगे। उन सामर्थ रहो। कल लेगा जी अपने छोरे ने, अब गातड़। के बात है, क्यों रोका मेरा रास्ता? अरे बीरे, या है वा छोरी जिस पे सुरेश का दिल आ रहा था? या है भाई साहब। अरे, या है। अरे इस्से के चक्कर में थप्पड़ मारे थे फौजी ने उसके। इस्से के चक्कर में तो यो रासा बैठा था। चीज तो जमा ए सै भाई कती। मेरा रास्ता छोड़ दो, अगर अशोक ने पता लग गया ना, थारी जान ले लेगा वो। उस अशोक की तो हमने खाल की जूती पहरनी है, पर असली फसाद की जड़ तू सै। इब्बे हिसाब किताब तेरा क्लियर करना सै। उसने मेरे लक्ष्मण जिसे भाई पै हाथ ठा के उसका दिल दुखाया है। यो थूक मन्ने तेरी लुगड़ी तै पोंछना है। चलो रे, पकड़ो इसने। आ जाओ। आज फेर करया ये कुकर्म। प्रधान जी, देख लो जी। मन्नै थारे तै न्यू कही थी, अक तम 2-3 दिन ठहर जाओ, पर तम कतई नहीं मान के देते। अब तुमने फिर यो कांड कर दिया। अब एक फौजी के छोरे तै पिटे, उसकी इतनी हिम्मत होगी, अक आज वो दुर्जन सिंह के ना इतना करड़ा होके ना हाथ फेरे है, मैं उस फौजी ने देख के छोड़ूंगा। और तुमने यो जो छोरी का मामला करया है ना, यो कोई छोटी मोटी बात नहीं। और काल एसडीएम साहब आण ला रहे हैं, उनने तहकीकात कर रखी है और तुमने ये छोरी का बखेड़ा खड़ा कर दिया। और ये तुम दूर हो जाओ मेरी नजरां तै, मैं इसने अपने हिसाब तै छोड़ूंगा। हेलो, नमस्कार जनाब। हाँ सर, भाई, आप सरपंच के घर से बोल रहा हूँ, हवलदार राम सिंह। सर, आपके पास जो रिपोर्ट आई हुई है इस गांव के सरपंच के खिलाफ, वो बिल्कुल सही व दुरुस्त है। हाँ, ये नाजायज काम कर रहा है पूरे गांव में, और वो जो रामे का मर्डर केस था, वो इन्हीं ने किया हुआ है। ये बिल्कुल सच है। और आज तो इन्होंने एक नया ताज़ा कांड किया है। वो कॉलेज के सामने से कोई लड़की उठा ली और वहाँ पर मारपीट की है। हाँ सर, बिल्कुल सही है ये। और आपके पास जो रिपोर्ट भेजी गई है, वह बिल्कुल बढ़िया है। वो जो सूबेदार साहब दे के गए थे आपको, वो सही रिपोर्ट है सर। ओके सर, ठीक है। भाई रे, मन्नै थारे ते कितना समझाया था कि अब कोई गलत काम नहीं करना, अर फेर भी तुमने यो गलत हरकत की। मान लो यो काम कोई मेरे गैल करा जो तुमने संजना गैल करा, फेर थारे पे के गुजरेगी? ठीक है सै बेबे। ठीक है भाई, अपनी छोटी बहन का ना कहा मान लियो, ना तो थारे इस कबाड़े में ना कोई मेरा रिश्ता भी ना लेगा। ठीक सै बेबे, आज के बाद तन्ने जो कहा है ना, हम वो ही करेंगे और कोई गलत काम नहीं करेंगे। तू चिंता मत कर। बेबे, तू जा, ये पढ़ाई कर ले, पेपर तेरे सर पै आ रहे हैं, पढ़ भी लिया कर। ठीक है भाई, इब तो मैं जाऊँ हूँ, पर ना इस छोटी बहन का ना कहा मान लियो, भूलियो मत मेरी बात। ना मानेंगे बेबे, ना मानेंगे। बीरे। हाँ भाई साहब। भाई, या बेबे तो घणी पढ़ गई, या तो लेक्चर देण लाग गई यार। भाई साहब, छोटी बाहण सै, कहण दो जो कुछ कह सै। पर बात सुण भाई, इस फौजी नै अर सूबेदार नै जिमता कोना छोड़ूं रे। कति काट के गेरूंगा, ज्यूकर रामे मार कर गायब कर दिया था। इनका भेद नहीं लागण दूंगा मैं। ठीक कहो भाई साहब, बाकी आप समझदार हो, ठीक करोगे जो कुछ भी करोगे। बीरे, चाल के सो भाई, रात हो रही है। अच्छा भाई। चल तू सो। अच्छा, तू भी बखत तै सो जा भाई। काल की काल देखेंगे। सारे गाम नै मेरी राम राम। अर भाइयो, आज ये पंचायत कट्ठी होई है, एक खास काम तै होई है। अर एसडीएम साहब का संदेशा आता होगा। एसडीएम साहब मेरे खास आदमी है। अर लो, एसडीएम साहब भी आ गए। पीए साहब, एसडीएम साहब नहीं आए? एसडीएम साहब किसी काम से बाहर चले गए थे, इसलिए वो नहीं आए। ठीक सै, कोई बात नहीं। उनका आदेश उन्होंने भेज दिया है, वो मैं अभी पढ़कर आपको सुना देता हूँ। ठीक है जी। इसके बाद पूरी सूचना तथा कार्यवाही अनुसार बेरहम सरपंच दुर्जन सिंह को उसकी सरपंची से बर्खास्त कर दिया जाता है और उसके तीनों लड़कों को जिला पुलिस द्वारा गिरफ्तार करके अगली कार्यवाही के लिए पेश किया जाता है और सूबेदार को गांव की सर्वसम्मति से गांव का नया सरपंच चुना जाता है।